सब जाउछु बे गुड्डी को आनिबा पे आ आपको छाड़ीबा पे बस स्टैंड रे को गोटे आ एठु मा ऑटो भी जाउची हेलो हॉस्टल रो आसीबो लगेज एंती लदा हबो एडा एडा ये आ निजर कामर लगे देले भाई भूत मला दस मोर आवा मत कामर लगे देले लगे शर्मा के तो मोर नाही बुली बुली मु उठेबी सब के करबो लोक गोटे